नाज़रीन, पाकिस्तान के अंदर मर्दाना कमजोरी को जड़ से खत्म करने और पाकिस्तानी मर्दों को ताकतवर मर्द बनाने के लिए मशहूर जमाना ब्रांड मर्दाना के मुअज्जिद पाकिस्तान के एक ऐसे साफी के जिन्होंने इंकशाफ किया कि बुशरा बीबी के बेडरूम के अंदर बेड के कौन सी साइड के ऊपर सीरी पड़ी हुई है और कौन से पाए के नीचे राख पड़ी हुई है, उसका इंकशाफ करने वाले साफी और पाकिस्तान के अंदर ये डिस्कवर करने वाले कि अगर आप बाथरूम में जाते हैं, बाथरूम में रिलैक्स होने के बाद कमोड का बटन फ्लैश करने के बाद जो आवाज आती है गुड़ गुड़ की आवाज, उस दौरान आपकी लोकेशन ट्रेस नहीं हो सकती। उसके जो साइंसदान हैं जनाब जावेद चौधरी साहब, उन्हें इस्लामिया यूनिवर्सिटी की जानिब से एजाजी पीएचडी की डिग्री दे दी गई है। आप सबको मुबारक हो। माशाल्लाह जावेद चौधरी साहब बड़ा अच्छा लग रहे हैं, बड़ा अच्छा दिख भी रहे हैं। सुर्ख टोपी उन्होंने बाकायदा से पहन ली है। पाकिस्तान में इसके ऊपर एक रिएक्शन है, उनकी तस्वीर भी बहुत ज्यादा वायरल है। फैसल चौधरी साहब लिखते हैं कि तिब के शोबे में ग्रां कदर खिदमात और तहकीक के बाद बेहतरीन प्रोडक्ट मर्दाना के मौजिद जनाब जावेद चौधरी साहब को पीएचडी की डिग्री से नवाज दिया गया है, जो कि डिग्री के लिए बहुत बड़े एजाज की बात है और ये डिग्री के लिए बहुत बड़ा एजाज है कि जो जावेद चौधरी साहब को मिली है। उसके बाद ये नईम जरार साहब लिखते हैं कि फाश वीडियोस के जौहरी कारनामे के बाद इस्लामिया यूनिवर्सिटी भावलपुर का अगला कदम जावेद चौधरी को डॉक्टरेट के एजाजी डिग्री से नवाजना ही हो सकता है। यूनिवर्सिटी को मुबारकबाद। यानी इसी यूनिवर्सिटी से बहुत सारी ऐसी चीजें मंजर आम पर आई थी कि जो वीडियोस जो तालिबा के साथ जो कुछ होता रहा है। उसके बाद खुरम साहब लिखते हैं कि बिलाशुबा दौरे हाजिर में नौजवान नस्ल में फिक्री पैदावार पैदा करने में सबसे नुमाया शख्सियत जावेद चौधरी साहब की है। उन्हें देखते ही नौजवान ये सोचते हैं कि यार अगर इसका फुद्दू लग सकता है तो किसी का भी लग सकता है। जावेद चौधरी साहब को भी इस्लामिया यूनिवर्सिटी की तरफ से डॉक्टरेट की डिग्री मुबारक हो। जावेद चौधरी साहब जिन्हें एक लंबे अरसे तक लोग पढ़ते रहे, सुनते रहे, लेकिन उसके बाद कुछ इन्होंने ऐसे कारनामे किए हैं, कुछ ऐसे बयान दिए हैं, कुछ ऐसी खबरें दी हैं और कुछ ऐसी साफत दी है कि उसके बाद पूरा पाकिस्तान जावेद चौधरी साहब को आज बाकायदा से सलूट पेश करता है। अब आती दो तीन बड़ी इंपॉर्टेंट खबरें हैं और एक बहुत बड़ी खबर है और खबर यह है कि ये खबरें पाकिस्तान में रिपोर्ट हो रही हैं कि आने वाले 48 घंटों में या आने वाले 12 से 14 घंटों में बुशरा बीबी को गिरफ्तार कर लिया जाएगा। ये भी खबरें पाकिस्तान के अंदर रिपोर्ट हो रही हैं कि बुशरा बीबी के बाद इमरान खान की बहनों को भी गिरफ्तार कर लिया जाएगा और इन दोनों की गिरफ्तारी बुनियादी तौर पर इसलिए की जाएगी ताकि खान के ऊपर प्रेशर डाला जाए और इमरान खान को अडयाला जेल के अंदर तोड़ा जाए। अब ये पाकिस्तान के प्रोमिनेंट जर्नलिस्ट हैं, तज्जियाकार है इसार राना साहब, वो ये कहते हैं कि इमरान खान से अडयाला जेल में रात की तारीकी में बुशरा बीबी और कुछ अहम तरीन शख्सियात जाकर मिली हैं और उनमें एक और बड़ी प्रोमिनेंट शख्सियत भी थी और उन्होंने जाकर इमरान खान साहब से यही दरखास्त की। बुशरा बीबी ने खुद इमरान खान साहब से कहा कि अगर आप 6 माह के लिए मुल्क से बाहर चले जाते हैं, यानी 6 माह के लिए पीछे हट जाते हैं, तो सारे मामला ठीक हो जाएंगे, नहीं तो फिर इसके बाद सबकी गिरफ्तारी होनी है और सबका प्रेशर, यानी एक आपके ऊपर एक प्रेशर डाला जाएगा। तो इसके ऊपर इमरान खान साहब का बड़ा खुलकर यह जवाब था कि मेरे पूरे घर को उठा ले, मेरे घर के हर बंदे को गिरफ्तार कर लें, उसके बावजूद भी मैं कंप्रोमाइज नहीं करूंगा और मैं एक कदम भी अपनी उसूल से, एक कदम भी अपनी बात से, अपने बयानिए से, एक कदम भी अपनी सियासत से और जिस मुकाम पे के ऊपर मैं खड़ा हूं मैं इससे एक कदम भी पीछे नहीं हटूंगा। तो ये अगेन एक और इमरान खान ने जेल के अंदर से बाकायदा से पैगाम दिया है और जेल के अंदर से उन्होंने खुलकर ये गुफ्तगू की है कि जनाब ये बात अब ऐसे ही होनी है, तो फिर ऐसे ही हो, जोर लगा ले और जितना जोर लग सकता है अब सारे लगा कर देखते हैं। कासिम के अबू से मुलाकात की। ओके। बुशरा साहिबा ने उन्हें कहा कि जी 6 महीने के लिए अगर आप पाकिस्तान से चले जाते हैं तो मामला बेहतर हो जाएंगे। उसके साथ साथ एक और मामला था और वो मामला ये था कि सुप्रीम कोर्ट ने बाकायदा से, सुप्रीम कोर्ट के मुअज़्ज़ज़ जजेस और काजी फाइसा साहब ने ये अहकाम जारी किए थे कि जो नैब के कवानीन में तरामीमें की गई उसके ऊपर जो अपील हुई है, अगर उसमें इमरान खान साहब खुद आना चाहते हैं, चूंकि इमरान खान साहब ने नैब तरामीम को चैलेंज किया था, तो खान साहब खुद अदालत के अंदर आ सकते हैं। इसके ऊपर शोहेब शाहीन साहब उन्होंने बाकायदा से एक प्रेस कॉन्फ्रेंस की है और उन्होंने बड़ा खुलकर कहा है कि हमें ऐसा महसूस हो रहा है कि इंतजामिया सुप्रीम कोर्ट के अहकामात को भी हवा में उड़ा देगी। क्योंकि इमरान खान साहब ने कहा था कि मैं अदालत के अंदर आना चाहता हूं, तो इमरान खान को कोशिश की जा रही है कि मीडिया से दूर रखा जाए, कोशिश की जा रही है कि इमरान खान को खुफिया मुकाम और जेल के अंदर ही रखा जाए, इमरान खान का ट्रायल भी खुफिया हो ताकि इमरान खान मीडिया में ना आए, इमरान खान की तस्वीर, इमरान खान की इंगेजमेंट लोगों के साथ, एक माहौल इमरान खान के हवाले से ना बने, इमरान खान की तस्वीर भी बाहर ना आए, इमरान खान के अल्फाज भी बाहर ना आए, एक पर्दा इमरान खान और पाकिस्तानी अवाम के बीच में रहे। तो उसके ऊपर शोएब शाहीन साहब ये कहते हैं कि ये कैसा एक मुल्क है, कैसी लॉ एनफोर्समेंट एजेंसीज हैं, कैसे इदारे हैं कि एक शख्स को ये इतना तहफ़्फ़ुज़ नहीं दे सकते कि अडाला जेल से लेकर आपने उसे रेड जोन तक जाना है। फिर वो साथ ये कहते हैं, हैरत होती है कि बहुत सारी लॉ एनफोर्समेंट एजेंसीज और इदारों के जो 18 अरब रुपए हैं, हम सिर्फ उनके जो प्रिविलेजेस हैं, पर्क्स एंड प्रिविलेजेस, यानी उनके प्रोटोकॉल के लिए उन्हें देते हैं। 18 अरब रुपए
اور تنخواہیں اس کے علاوہ ہیں، یعنی تنخواہیں اس کے علاوہ ہیں، اس کے باوجود بھی کیپیسٹی یہ ہے کہ ایک شخص کو اڈیالہ جیل سے لے کر سپریم کورٹ تک یعنی اسے سیکیورٹی نہیں پرووائڈ کی جا سکتی. اور یہ بھی اپنے آپ میں ایک سوال ہے جو کہ شعیب شاہین صاحب بھی پوچھ رہے ہیں، پورا پاکستان بھی پوچھ رہا ہے کہ ایک سابق وزیر اعظم ہے اور اس سابق وزیر اعظم کو پاکستان کی تگڑی لا انفورسمنٹ ایجنسیز ہیں، پاکستان کے سیکیورٹی کے ادارے ہیں، پاکستان کی پولیس ہے، پولیس کی ایک تگڑی ٹاپ بیوروکریسی جو پاکستان کے اندر بیٹھی ہوئی ہے، لیکن اس کے باوجود ایک شخص کو اڈیالہ جیل سے عدالت تک کی سیکیورٹی کی کوئی یقین دہانی نہیں کروائی جا سکتی. تو یہ اپنے آپ میں ایک بڑا سوال ہے. بہرحال شعیب شاہین صاحب کا یہ کہنا ہے کہ بنیادی اس کا مقصد یہ ہے کہ عمران خان اور عوام کے درمیان میں ایک پردہ رکھا جائے اور وہ پردہ کسی بھی صورت نہ گرے. اب ایک اور خبر ہے، اور یہ خبر اگین بہت بڑی خبر ہے، لیکن اس خبر نے بہت سارے سوالات اٹھا دیے ہیں. خبر یہ ہے کہ پاسپورٹ سامنے آیا ہے، پاسپورٹ کی تصویر سامنے آئی ہے، اور یہ مخصوص نون لیگ کے اور خاص طور پر جیو نیوز کے کوئی صحافی سامنے لے کر آئے ہیں اور اس کے اوپر تبصرے کرتے رہے، اس کے اوپر ٹویٹ کرتے رہے، اس کے اوپر باقاعدہ سے آرٹیکلز لکھتے رہے اور ویلاگز کرتے رہے. لیکن یہ پاسپورٹ کی تصویر جھوٹی ہے، پاسپورٹ کی تصویر فیک ہے. اس تصویر کو آپ بغور دیکھیں تو اس میں ایسا محسوس ہوتا ہے کہ گردن کسی اور کی ہے اور جو اوپر فیس لگا ہوا ہے وہ فرا گوگی کا لگا ہوا ہے. فرا گوگی جو عمران خان کی بیگم بشرا بی بی کی سہیلی ہیں، اور ان کے حوالے سے بھی بشرا بی بی کے اوپر پریشر ڈالا جا رہا ہے، ایک بیانیہ بنایا جا رہا ہے کہ جیسے انہوں نے عمران خان نے اور بشرا بی بی نے انہیں ایک فرنٹ لائن کے طور پر استعمال کیا اور اس کے بعد کرپشن کیا، اس کے بعد معاملات کو چلایا ہے. تو معاملہ یہ ہے کہ ثابت کرنے کی کوشش کی جا رہی ہے کہ جس طرح سے نواز شریف صاحب یا شہباز شریف صاحب کے اوپر کیسز تھے یا شریف فیملی کے اوپر کیسز تھے کہ ان کے فرنٹ مین تھے جو ان کے لیے بہت ساری منی لانڈرنگ اور کرپشن کرتے تھے، اسی طرح سے جی عمران خان بھی جو فرا گوگی ہیں ان کے ذریعے ساری کرپشن کرتے رہے. لیکن یہ سارا معاملہ کھل کر سامنے آیا ہے. احمد نورانی صاحب نے بھی اس کے اوپر کھل کر بات چیت کی اور انہوں نے کہا یہ پاسپورٹ کی تصویر فیک ہے، یہ مکمل طور پر جعلی ہے، یہ کوئی پاسپورٹ ہے ہی نہیں، بلکہ یہ جعلی طور پر ٹیمپر کر کے ایک چیز ایک تصویر سامنے رکھ کر بیانیہ بنایا گیا ہے. اور مظہر عباس صاحب جو پاکستان کے پرومیننٹ جرنلسٹ ہیں، پاکستان کے ایک معتبر صحافی ہیں، تجزیہ کار ہیں، انہوں نے کہا کہ میڈیا ایک دفعہ پھر استعمال ہو رہا ہے. ایسا محسوس ہو رہا ہے کہ میڈیا کسی کے لیے سیاسی طور پر استعمال کیا جا رہا ہے اور سیاسی بیانیہ بنانے کے لیے استعمال ہو رہا ہے. اور یہ بڑی بدقسمتی ہے کہ پاکستان کا میڈیا اور پاکستان کے مخصوص صحافی باقاعدہ سے استعمال کیے جا رہے ہیں اور وہ استعمال ہوتے ہوئے اب نظر بھی آ رہے ہیں. ایک اور خبر ہے، اور یہ خبر نواز شریف صاحب کے حوالے سے ہے. پاکستان کے پرومیننٹ انگریزی اور اردو اخبارات نے یہ خبر باقاعدہ سے پبلش کی ہے. خبر یہ ہے کہ جناب نواز شریف صاحب یہ کہتے ہیں کہ انہوں نے الیکٹیبلز کے لیے اب دروازے کھول دیے ہیں، یعنی جو بھی الیکٹیبلز ہیں وہ اب باقاعدہ سے نون لیگ کے اندر شامل ہو سکتے ہیں. اور یہ ایکسپریس نیوز کی خبر ہے کہ نون لیگ نے الیکٹیبلز کے لیے اپنے بند دروازے کھول دیے. اور اس کے اوپر مزمل اسلم صاحب نے بھی ٹویٹ کیا کہ مارکیٹ میں ٹکٹ کا خریداری کوئی نہیں ہے، سب کو عزت پیاری ہے. یعنی مسئلہ یہ ہے کہ الیکٹیبلز یہ وہ لوگ ہیں، یہ وہ سارے وہ لوٹے ہیں جو کبھی ایک پارٹی میں جاتے ہیں، کبھی دوسری پارٹی میں جاتے ہیں، کبھی ان لوٹوں کو جوڑ کر کنگز پارٹی بنائی جاتی ہیں اور ان لوٹوں کا استعمال کرتے ہوئے بنیادی طور پر پاکستان کے اندر سیاسی حالات کو مینج کیا جاتا ہے، منور کیا جاتا ہے، سیاسی چکی پاکستان کے اندر گھمائی جاتی ہے. اور یہ لوٹے ہر دور میں رہے ہیں، لیکن اس دفعہ تھوڑا مختلف تھا چونکہ جب یہ لوٹے ہوئے عمران خان کے خلاف تو اس کے بعد انہیں شادیوں میں جانا مشکل ہو گیا، ان کے بچوں کی شادیاں مشکل ہو گئی، انہیں فوتیوں پر جانا مشکل ہو گیا اور یہ ایک عبرت کی مثال بن گئی. لیکن نون لیگ، چونکہ نون لیگ بھی ایک غیر مقبول ترین سیاسی جماعت ہے اس وقت پاکستان میں، اور انہیں اس وقت ایسے کینڈیڈیٹس نہیں مل رہے، ایسے لوگ نہیں مل رہے جو نون لیگ سے ٹکٹ مانگے یا نون لیگ کے ٹکٹ کے اوپر انتخابات کانٹیسٹ کر سکیں. تو اس وجہ سے نون لیگ کے حوالے سے خبریں چل رہی ہیں کہ انہوں نے کہا کہ الیکٹیبلز یعنی مخصوص لوگ، مخصوص چند لوگ، مخصوص لوٹے، ان کے لیے باقاعدہ سے نون لیگ اب دروازے انہوں نے کھول دیے ہیں کہ جناب جو جو لوٹا ہے جدھر جدھر سے آیا ہے وہ سب شامل ہو سکتے ہیں. اس کے اوپر صدیق جان صاحب کا بڑا زبردست تجزیہ ہے اور صدیق جان صاحب یہ کہتے ہیں کہ بنیادی طور پر نواز شریف کی عزت نفس کو مارا جا رہا ہے. نواز شریف کو بتایا جا رہا ہے کہ ہم تمہاری عزت نفس کو اتنا مار دیں گے، اتنا نیچے گرا دیں گے تاکہ تمہیں محسوس ہو کہ جو سائے ہیں ان کے بغیر آپ کچھ بھی نہیں کر سکتے. لہٰذا الیکٹیبلز، لوٹے، ہر وہ شخص جو کسی پارٹی سے ٹوٹا ہے اسے میاں صاحب کی کٹورے میں ڈالا جائے گا، جنہیں گندے انڈے بھی پاکستانی سیاست میں بدقسمتی سے کہا جاتا ہے. ایک اور خبر ہے، اور یہ خبر مولانا فضل الرحمان صاحب کے حوالے سے ہے. مولانا صاحب نے ایک تقریر کی ہے، تقریر میں بڑا تگڑا مجمع تھا، لیکن انہوں نے 2 ممالک کے اوپر الزامات لگا دیے ہیں. اب یہ دونوں اہم ترین ممالک ہیں، ایک ہے سعودی عربیہ اور دوسرا ہے چائنا. مولانا صاحب یہ کہتے ہیں کہ سعودی عربیہ اور چائنا یہ دونوں نہیں چاہتے کہ عمران خان حکومت میں آئے، بلکہ انہوں نے سعودی عربیہ کے بارے میں کھل کر یہ کہا ہے کہ سعودیز ہمیں یہ کہتے ہیں کہ اگر دوبارہ آپ نے عمران خان کو لانا ہے تو ہم اپنے پیسے پاکستان کے اندر، یہ انویسٹمنٹ پاکستان کے اندر نہیں جھونکیں گے. سعودی عرب ہمارا دوست، ہر مشکل میں
एतमाद पर पूरा उतरने वाला मुल्क आज वो भी सहमा बैठा है कि अगर आइंदा इलेक्शन में फिर कोई इस तरह का अमीन और सादिक आता है तो फिर हमारी तौबा, हम पाकिस्तान में पैसा जाया नहीं कर सकते। अब ये बड़ी इंपॉर्टेंट खबर है। इस खबर से जो मौलाना साहब की स्टेटमेंट है उसको देखते हुए ऑप्टिक्स ये जनरेट होते हैं कि शायद चाइना ने और सऊदी अरब, इन दोनों की जो पॉलिसीज हैं वो पाकिस्तान की इंटरनल पॉलिटिक्स को मुतासिर करती हैं। चाइना के अंदर भी उस तरह का मीडिया नहीं है, एक कम्युनिस्ट मुल्क है, और सऊदी अरब के अंदर भी उस तरह का मीडिया नहीं है। यानी चाइना और सऊदी अरबिया, इनकी मोस्टली कोशिश ये रहती है कि मीडिया के अंदर ऐसी कंट्रोवर्शियल स्टेटमेंट्स की वजह से ये डिस्कस ना हो या इनके हवाले से इस तरह से चीजों को या मामलात को स्पेकुलेट ना किया जाए, वो इनकी पॉलिसी को हर्ट करता है। अब चाइना हमेशा से, जो तारीख से वाकिफ हैं, जो बैनुल अक़वामी रिलेशन से वाकिफ हैं, चाइना की हमेशा से यह पॉलिसी रही है कि वो नॉन इंटरफेरेंस की, कि दूसरे मुल्क की सियासत हो, दूसरे मुल्क की जंग हो, दूसरे मुल्क के मामलात हो, वो उसके अंदर इंटरफेयर नहीं करेगा। लेकिन मौलाना साहब ने खुलकर यह कह दिया कि चाइना ये चाहता है कि इमरान खान दोबारा पर वापस ना आए। अब यह अहम तरीन मामला है, चूंकि इसके ऊपर चाइनीज रिएक्ट करेंगे, चाइना को स्टेटमेंट देनी होगी। चाइनीज एम्बेसीज को पाकिस्तान में लोग टैग कर रहे हैं कि जनाब इसके ऊपर आप वजारती बयान दें कि क्या आप वाकईतन चाहते हैं कि इमरान खान इस मुल्क के अंदर ना आए। यानी चाइना का क्या लेना देना कि पाकिस्तान के अंदर कौन आए या कौन ना आए। और यही मामला सऊदी अरब के साथ है। सऊदी शहजादा मोहम्मद बिन सलमान जब इंडिया के अंदर आया, उसके बाद वो पाकिस्तान नहीं आया, और पाकिस्तान इसलिए नहीं आया, उस वक्त ये कहा जा रहा था कि चूंकि एक मकबूल तरीन लीडर जेल के अंदर मौजूद है, लिहाजा सऊदी शहजादे को यह महसूस हो रहा था कि अगर वो निगरान सेटअप में पाकिस्तान जाते हैं तो उनके खिलाफ एक राय बनेगी और एक अवामी राय बनेगी कि शायद सऊदी शहजादा एंटी इमरान स्टांस लेकर पाकिस्तान के अंदर आया है, लिहाजा पाकिस्तानी अवाम के अंदर गैर मकबूल हो जाए सऊदीज शेख सारे, तो वो कभी भी काबिल कबूल उनके लिए नहीं है, लिहाजा वो पाकिस्तान नहीं आया था। लेकिन मौलाना फजलुर रहमान साहब ने सऊदी अरब की पॉलिसी जो नॉन इंटरफेरेंस की है उसे भी अवाम के सामने क्वेश्चन मार्क बना दिया है कि क्या सऊदीज भी पाकिस्तान की सियासत के अंदर पाकिस्तान की इलेक्शंस को मनोवर करते हैं, मैनेज करते हैं, और यहां पर बाकायदा से चीजों को एडजस्ट करते हैं और मैनेज करते हैं। यह अहम तरीन स्टेटमेंट है सऊदीज की जो एम्बेसीज हैं और चाइनीज एम्बेसीज को बाकायदा पाकिस्तान में टैग किया जा रहा है, उनसे सवाल पूछे जा रहे हैं और कहा जा रहा है कि वो वजाती बयान जारी करें। ख्याल रखिएगा अपना। अल्लाह हाफिज।